बरोबर। वो तो पैलवान चाहो ते काई करने से। हाँ? हा, महाराज। टेकडा बाबू। टेकडा बाबू जरा ऊंची खायची। देखो रे भा। हा। हीरा भिया, हीरा भिया कचो। हेलो। तमार समक्ष काई ओवडी मामार कार्यक्रम वाला देखो रे। हा। मार तो परिचय सेन वियेस। वा, वा, वा। तमारो करेरो छु। हा। अब तमार मासी म्हणजे मार मामी। वा। मार मामी म्हणजे मार याडीच किसो चाले। वा, वा। कारण की प्रत्येक कार्यक्रम ओर हातेतीच वे मेलेच, मार छोरी, वाया, सगाई, नातरा, मामा, मामी वेगे, मार, हा, जल्दी चले गे। वा। तो मार नोकरी ठिकाणी मार मामा पटकावळो, मामी आव जाव, तो सारी लोकून बरोबर हम उघाडो कोण पडतो तो। वा, वा। हा, जेती काईच महाराज। हा। बरोबर घणो उपकार छ। वा, आते ताणी समारण लाईन आपले। हा, अन अब महाराज केन चले, का हलके भजनाळा केन नो। वा। का तो मामा तो काई नी करताणी। सुनो। गम भरा गोच। वा। अन मन सध्या थोडा ई वाटो छ। हा। मारा थोडा देह कडक छ। वा। पण मामार आठवणी काढना के करताणी। पण देखो, वा। भगवान जेन जन्म दिनो छ, वा, शेवटी ले गयो छ, वा। वो चले गयो छ, वो मार्गेन आपणेन सवार जाणो छ। जाणो छ। करताणी, हा। आपणेन भगवानेर नाम कोनी भुलेर छ। वा। भगवानेर नाम जर भुलगे, हा, तो काई खरो छे। छेनी, छे। करताणी आजेर कार्यक्रम, वा। दत्तवाडा, गोकुळ जळगाव, तालुका पैठण, हा। चालू कार्यक्रमेरो नियोजक ओर मारो जय सेवालाल आणि भाविक भक्त हिरा भिया, अतरा मोटो कार्यक्रम आत कर मेलो छ। आणि वोती म अबे ताणी मन ओर लाभ कोनी मळो। वा। नोकरी काळे माही काही आज जमो कोनी। मानक नाही, आम्ही ताई नाही नाव आता जारे मासीर घर। मग जारेच भा। गोकुळ जळगाव जारेच, जावाच हमेशा। पण अति महिमा छ करन आपणेन काही मानम कोनी रे। वा, वा, वा। जाग्या जाग्याची महिमा। करताणी, हा। रविवार दिनांक 18/12/24 येती तो आज 15/12/24 पर्यंत ही जे कार्यक्रम लेन आयो छ। अखंड हरिनाम सप्ताह। हो ना। वा। आयोजित केले छ। हा। आणि आपणेन भजने करता आता बलायच। वा। आता दररोज नित्य नियमेती गुरुचरित्र पारायण चालू येतो। चालू येतो। खरोज खरोज हिरा भिया, तार धन्य धन्य, लाख लाख आशीर्वाद तोन मळ भगवानेती आणि तू जे कार्य हातेन ले मेलोची। वा। ओन आछी भगवान yes the. Yes the. हा। आणि हाय तमाचे देखन चले वो जारो स्वाब। वा। का हेटेती फाउंडेशन पाया जतरा मजबूत बणारो छ। हा। का आता महिमा घणच भारी वेवाळा छ। इवलेसे रोप लावी वेले द्वारी, त्याचा वेधू गेला गगनावरी. हा, हेच प्रकारे वेवाळो छ। वा। करताणी ये कार्यक्रमेम आये, भजन सामळे करता, वाचन करे वरता जे मनख्या छ, हा। ओर भक्त पंचकोशी माही माहेर जे भाविक छ, वा, वा। ओर मारो जय सेवालाल। ओज प्रमाण हा। सेवेकरी हिरा भिया, हिरालाल रामभाऊ राठोड, येनूर भक्तीन मारो जय सेवालाल। कारण काई केगेच, स्वर दिनो रे सरस्वती रोय, गुरु दिनो ज्ञान। ज्ञान। जन्म दिने माता पिता रे, रक्षा करे भगवान। हा, हा। भगवान, वा। तार रक्षा करेर काम छ। हा। माता पिता जन्म देत छ। वा। आणि हिरा भिया, वो भगवानेरे पायरी माई माथो टेकताणी बेठो छ। वा। ओन लाभ द करताणी मार समुती, भगवानेन धावा करेर छ। कारण केगे छ, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु। करताणी केगे छ, रमेश महाराज, आज तम बी छो आणि परलो आलासिंग महाराज बी छ, जीव लगायेन, हेटे मुंड लगायेन। आणि हमार सरी काई नवीन भजन बोलेवाळ छा, हम काई जास्त भजन बोलेवाळ छेचा, तरी पण आप तमार मार्गदर्शन छ। जगद्गुरु सेवालाल। ईश्वर सिंह। तपेश्वरी डॉक्टर रामराव महाराज की, गुरुदत्त महाराज की, जगदंबा देवी की। बोलो रे भाई मारो मोहन महाराज की, सब संतन की। चराचर मा वास करेवाळ आदि माया शक्ति, गुरुदैवत सेवा भाया, याडी जगदंबा, माहूर गडेरी देवी, कोल्हापूर याडीन आणि सती देवीन नमन करताणी आपण भजनेन सुरुवात करा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। देखो, आपणो रमेश महाराज, आपणो गुरु एक प्रकारेरो, मारो जमाई, आपणे दिंडीरो चालक आणि मालक, माणिक महाराज। कोनी, कोनी, माणिक महाराज, ये आपणे ना, आपणे तो याडी बापा आंगे आपणे ना मार्गेन लगाद मेले छ, पण ओर माई भर घालताणी आणि रमेश महाराजेन न तमार से भाऊकीन आणि ओर बरोबर म ओर ससरो, मन सुद्धा ये मार्गे माई जास्त विलीन करनाको। म तो माळकरी नानक्यापणेरो, मार आई वडील माळकरी ते, नानक्यापणे माळकरी ते धाकटे छेचा। नाही, सासरवाडी लोक ज्यादा मीठे लागत महाराज, चाले तर तू आवा। पण ओर सामळणो बी, ओर लाभ लेणो बी आपणो काम छ। करताणी आपण वो गुरुदेवे दरबारे मा आवगे छा। कारण वो देवेन आपण हाक मारा। हो, हो। ए जय गुरुदत्ता नमो विधाता। जय गुरुदत्ता नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो करुणा। हे अनंत कोटी ब्रह्मांड कोटी, विश्व जनिता तू जग देती। अरे रोमे रोमे म भरो रे प्रभु, रोमे रोमे म भरो करुणा। जय जगदाता नमो विधाता। जय गुरुदाता नमो विधाता। मंगल नाम तारो रे प्रभु, मंगल नाम तारो करुणा। माहूर गडे तारो ठिकाणो, भजने माई आजो कमाणो। सोम रूप तारो रे प्रभु, सोम रूप तारो। जय गुरुदाता। नाम तारो करुणा। दर्शन तारो थरे प्रभु, अरे दर्शन थरे तारो करुणा। ए गुरुदत्ता। आठवण मने महिमनी पुकारो। कर दत्ता तू भलो हमारो। अरे भजन करू छू तारो रे प्रभु। हा, भजन करू छू तारो। ए हो। काई केगेच रमेश महाराज? तीन शिर आणि सहा हात, तया माझे दंडवत। आणि काके झोळी पुढे श्वास। रमेश भाऊ, ये गुरुदत्ताना आपण नमन किदे, वो सामळताणी पांडुरंग, हा, येनो हरिभाऊ राठोड। हा, हिरालाल भियारो नानक्या भाई। ये हिरियारो मालक। आणि ये दत्तेरो सेवक। येनूर सामुती 101 रुपया आणि बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। कारण की मग देखो महाराज, देखो बा महाराज, मन काहीच नानका भाई रमेश, येनूर सामुती दररोज थोडंसं को मार्गदर्शन मिळाच। आणि हमारे तो गुरु माऊली माणिक महाराज। वो तो कुछ नहीं, दाबरच चला रहा, हरलो, अरे भिडो, आणि हा विचारच हमारी गाडी। वोच प्रमाणे नामदेव जाधव, येनूर सामुती 51 रुपया। हा, ये आपण नाही, गंडा तांडव। तमार फक्त मन नाम सांभळून छू। तमार जे महिमा छे तम आता करो। एक नितार आरती चिखलो चढ बेठो झेंड्या। हा, वोनूर सामुती 51 रुपया छे। तमारी जे मंडळी छे, ये तमार जे गुणगान जे लोक छे, भा, ओडिता मार बेटी छे बिना। मारकनच शिके देती, मारकनच मार माहेर, ओर माहेर मारकनच छे। परंतु वरून सामुती मन माहिती मिळाच, हनू छ, तू छ, मासी you छ, मासू ती छ। आपण काही योगच कोनी आहे। हिरा महाराज, ये नगरीरो मालक आणि दत्तेरो सेवक। येनूर सामुती 51 रुपया सप्रेम भेट मिळाच। धन्यवाद भिया, धन्यवाद। वसो काही छे चा। अरे तमारच भाई छू मग। आणि भजनेन आप तमच लगायचो। आणि पार तमनच पाणू साव। करतानी केगेच, तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत। काके झोळी पुढे स्वान, नित्य जान्हवीचे स्नान। माथा शोभेवरी जटाभार, अंगी विभूती सुंदर। शंख चक्रा गदा हाती, पायी खडाऊ गर्जती। तुका म्हणे दिगंबर, अन तया माझा नमस्कार। करतानी आपण गणरायान पण हाक मारा। जळ लावू जमुनारो, माळ लावू फुलवाळो। तारो पूजन करा गणराज रे। सुंदेवाळा। ए प्रभो, ए गौरी गणेशा, लागी तारी आशा। जलदी आजो तू जगदीशा। तारो दीवानो पमार दास आयो तारे द्वार। राम भजनी नाम तारो गाजा रे। ई शब्द माई आपण हाक मार लिदे। हा। करतानी आपण भगवानेन विनंती करेच। हो। गुरु दत्तान विनंती बारंबार, भजने मा आजो एक बार। गुरु दत्तान विनंती बारंबार। बोलो, बोलो, विनंती बारंबार। तारे नामेती नंगारा गोरा, हमनेन कळे विचार। तन मनेती मारा पुकारो। बोलो, बोलो, विनंती बारो। रमेश भाऊ, रमेश भाऊ, आपण काई करेच? तारे नामेती बिचार दत्त महाराज नंगारा घोरच। आणि हमनेन तारो काई विचार कळेनी कच। करतानी हम तन मनेती तोन पुकार करेछा। आके माई भरो अंधकार। दया मुक्तीरी वसाद द्वार। तारो दास वेरो रे लाचार। गुरु दत्तन विनंती बारंबार। भोळो भोळो बालक पामारा, अंधकारेन करदा रे दूर। जरा बुद्धीन दे दया धार। गुरु दत्तन विनंती बार। रमेश महाराज काई करेच भजनेर माई? भोळे भोळे हम तार बालक पामर छा कछ। हमार माई जे अंधकार पडो छ, जेन दूर कर दे कछ। आणि जरा मारे बुद्धीन तू आधार दे दे करतानी भगवान, तारे चरणेर माई हम पडे वेरे छा। बाल बच्चा संसार लिथानी हमने जे भगवान तू बुद्धि देरो छी, वो प्रमाण हम तमार सेवा कररे छा। करतानी तमने हम बारंबार विनंती कररे छा कि तू हमारे भजने मा आजो। लूट नाके रे षड विकार, गती गतीती खींच रे लार, केरो चव्हाण दे दे आधार। गुरु दत्तन विनंती बारंबार। करतानी काई कच भगवान रमेश महाराज, क भगवान तारे कन त्रिशूळ छ, अन हाऊ त्रिशूळ तोन खोल रो छ। करतानी तारो माहूर गडे माई जे ठिकाण छ, हाई भजनेन सांभळतानी रमेश महाराज, हाई भजनेन सांभळतानी गुरुदेवेरो दुसरो आपणो महाराज बालासिंग जाधव येनूर सामुती 21 रुपया सप्रेम भेट आयाच महाराज। हानू हमार मंडळी सामू ध्यान रखाड़। आणि हमने थोडा आशीर्वाद दे दे, का हम थोडा प्रगती करा। कारण बाल ब्रह्मचारी ओतराच एक महाराज आपणे राणे माई। हा, करतानी काई कछ। तिरसूळ खलरो छ तोन, जाव मांडो माहुर गडे नारा। तिरसूळ खलरो छ तोन। अन्नदाता तू सारी जगेरो, अंधारो दार अलख जगारो, भीक मांगारो झोळी फेलानो। बोलो, बोलो, कलरो रे दोनो। सेन बणा नाको ओ संसारी। काई वासा रे गोरे ब्रह्मचारी, कहा बेटो डुंगरे मजानो। बोलो बोलो कलारो रे दोनो। भजन काई करे रमेश महाराज? सेन बणा नाको तू संसारी। आणि कसे वाच तू ब्रह्मचारी रेगो कच। आणि कहा बेठो छी डुंगरे मा जाना, भगवानेन भजन केरो छ। तन मानेती राखल, धन मांगू तो राखल गारो। बाळ मांगू तो ब्रह्मचारी केरो। झाड वतारो घरे वाळेना। बिंदो तांडेरी मारी मामी रे ना। भजने पलगा मेली जाना। बेटा भजन बोलरो करनो। पीरा चूड़ा कलरो ता। बिंदुर तांडेरी छमे मासी रे ना। भजने पलगा मेली जाना। 101 रुपया दिनो बहुमान रे डाव। मारी मामी आणि हिरा भियार मासी आणि उनुर भेन रंभाबाई, मारी मामी आणि मार मामीर भेन रंभाबाई, ये दोनूर सामुती 51 रुपया, 51 रुपया असे दोई वडीती। 51 केला छुटे महाराज, 101 केला। दोई मतानी 101 महाराज। करतानी केगो छ, कसे वेळे वेगे ऋषी मुनी, काई वाट लागे तारे जानी, काई मांगे भिकारी देवेनो। हीरा चूड़ा कलरो रे। भजने माई कवी काई करत रमेश भाऊ? हा, हा। ये ऋषी मुनी कसे वेंडे वेगे कछ। हो। आणि काई वास लागे तारे ध्यानी, दत्तेर तन ध्यानी काल लागे कछ। हा। आणि काई तो ये दत्ते कंती भीक वितारी तन देवे कंती भीक मांगरे जो करन कछ। हा। करतानी। हा। अंज कत जान कररो नाही। कत जानो मांडो अनुष्ठान। ओटो कनाईत परनो। अतिरा चूल कलरो रे। हीरालाल भिया बेठो चरणे मा। काई मांगू दस तारे कना। रात दन रे जप ध्यान। अतिरा चूड़ा कलरो रे। रमेश महाराज, मन गुरुज असे मळगे छ, क म 6 महिना माई भजन जोडे लागो छु। बरोबर छ। मार मा काई प्रशंसा करू नी, पण तमारो लारेरो जो आशीर्वाद छ, आणि तम मन कुछ भिया वेद। मारो काई छे, भगवानेर लीला छ सारी, हा। आणि भजन सांभळतानी हीरालाल भियारो नानक्या भाई जे विठ्ठल छ, एनो सामुती 101 रुपया बहुमान आया छ। क भिया आछो भजन बोलरो छ। देखो बा, भजन बोलन काई छे जा। परंतु म्हणून पथक बसो चावच, मंडळी बस चावच। हा। हाय जे मार मामा तयार करन चलेगो छ। हा। जे मोटो तळाव माई आपण कुई पोहे तो चाल जावच नी। हा। जो एक मोठ मोठो तळाव छ। हा। ये तळाव माई जो पोहेन लागे। तळाव छ पण घणा कुचर तळाव छ। हा। जो पोहे छ जो मत पोहरो छ बा। हा। गरुड ते विभूती लगायो रे माहू रे मा। विभूती। झाडी पाडी भरी चारी वडी, अशी जागा गुरुन आवडी। अशी करे पगुडी लगायो रे माहू रे। हा? दत्त गुरु विभूती। पर्वते पक्का फैलायो। 33 कोटी देवता बलायो। देव लोकुरो माहेरो बणायो रे माहू रे मा। वा। दत्त गुरु विभूती। ऋषी मुनी कीदे ओत तप। गुरु दत्त कररो रे जप। परशुराम गंगा फैलायो रे माहू रे मा। दत्त गुरु विभूती। दत्त गुरुरी ओत मूर्ती। तीन शिर तो हातेती। चारी धाम चरणे मलायो रे। गुरु दत्त विभूती। शंख चक्र त्रिशूळ हाते मा। चंदनेरो खडाऊ पगे मा। निर्गुणेरी धुळी फेटायो रे माहू रे मा। दत्त गुरु विभूती। ओरे काके मा अमर झोळी, गंगा जळे मा कर आंघोळी। आता ज्ञान समाधी लगायो रे माहू रे मा, माहू। बोलो बोलो विभूती। अतरा बोलतानी म मार भजन समाप्त करू छु, कारण की कोनी, कोनी, भजन भगवानेचा ना शेर बात ना, पच बोल द्या। गुरु महाराज छ आता। गुरु महाराज दादा तो चालला असो। करतानी मार भजनेन म पूर्ण विराम दूचू। ए पंढरीरो पांडुरंग। सेवालाल, जय सेवालाल। दत्त महाराज, मार समुती विनंती छ, क दरसार जे महिमा चालरी छ, खूब आछी छ। आणि या तर रेवाळ तार भरोसे पर जे जंगले माई बेठे छ, उनु प आशीर्वाद दे द। करताणी म तनु विनंती करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल। ई बंद करू छू।